Persikan muka. शुभकर्मादितो काश्यपादि ब्राह्मणेभ्यो नाना वेद नाना सखा सखिक दिशाभ्यो नमो नमः सर्वेभ्यो नैवेद्ये पंचम सहस्राणि वरस्य प्राणपान व्यामोदान समानाय स्वाहा नैवेद्यं गणपत्याचमनं मुखवास प्रसन्नदास वधस्य गोत्राय शुभस्मितारस्य भयो पतिपत्न्यो दम्पत्यो मम संकल्पिताभिषय सिद्धये ततोसार सहिष्येन नमस्तुभास्मै हृदानायक सर्व धीवराधिपतिभो अकसंसदन सजुष्टं ब्रह्मा दशवार्षे भक्ति पुष्पाणि समर्पयामि नमः ब्रह्मणे